सुतल रही कके उतर रे, सुतल रही कके उतर रे, कटले बा ढोड़ी प कबूतर रे, हाय हाय कटले बा ढोड़ी प कबूतर रे। बाटे जुठी अइले दुनु बूफर रे, बाटे जुठी अइले दुनु बूफर रे, कटले बा ढोड़ी प कबूतर रे, सुने कटले बा ढोड़ी प कबूतर रे, रे रे कटले बा ढोड़ी प कबूतर रे। माँ जगदम्बा रिकॉर्डिंग स्टूडियो माधोपुर। अब का सुने हम सैया से बताइब, कौन मुँह लेके उनका भीर जाइब। अब का सुने हम सैया से बताइब, कौन मुँह लेके उनका भीर जाइब। रहे सामान सुपर डुपर रे, रहे सामान सुपर डुपर रे, कटले बा ढोड़ी प कबूतर रे, सुने कटले बा ढोड़ी प कबूतर रे, रे रे कटले बा ढोड़ी प कबूतर रे। म्यूजिक बाय शत्रुघ्न कुमार। सैया के चीज पर बा हमला कइले, ना जाने रहे कब से टाही लगइले। सैया के चीज पर बा हमला कइले, ना जाने रहे कब से टाही लगइले। सुजीत राज कहस माल सुपर रे, सौरभ भीम कहस सुपर रे, कटले बा ढोड़ी प कबूतर रे, हाय हाय कटले बा ढोड़ी प कबूतर रे, रे रे कटले बा ढोड़ी प कबूतर रे। बाटे जुठी अइले दुनु बूफर रे, बाटे जुठी अइले दुनु बूफर रे, कटले बा ढोड़ी प कबूतर रे, सुने कटले बा ढोड़ी प कबूतर रे, रे रे कटले बा ढोड़ी प कबूतर रे। माँ जगदम्बा रिकॉर्डिंग स्टूडियो माधोपुर।